थोड़ थी होस्टिंग जे हवाले सां मां त छाकाणि जो कुझु अर्से ताईं नौजवाननि जो प्रोग्राम कयो हुन खां पोइ ॿिया थोरो सा एंटरटेनमेंट जा प्रोग्राम कया कानून जे हवाले सां मज़हब जे हवाले सां अदब जे हवाले सां पर हाणे कुझु टेघे अर्से रेडियो पाकिस्तान ते करंट अफेयर जो प्रोग्राम कयां पियो वक़्तु जेको असांजो शुरूआत थी उन महरान ऑनलाइन हूंदो अच्छा हीअ करंट अफेयर नेटवर्क प्रोग्राम हूंदो पूरे पाकिस्तान में उर्दू में वेंदो वरी पो खास पो तो खास तौर उतौर स्टेशन कॉल कह तो उनमें वादी महरान के दारुल दारकूमत कराची से प्रोग्राम महरान ऑनलाइन के साथ आपका मेजबान हनीफ सागर आपकी खिदमत में हाज़िर है सलाम कबूल कीजिए इस प्रोग्राम में हम खास तौर पर आज जो ताज़े तरीन सूरत हाल या सियासी मसाइल के हवा से गुफ्तु करेंगे उने तरीके से किथा वे गाल उन उहो पैगाम बि ऐं इन सां गॾोगॾु -गर जेके ॿियूं शयूं आहिनि ऐं इन प्रोग्रामनि सां वरी फ़र्क़ु इहो पियो छाकाणि जो रेडियो पाकिस्तान जी पॉलिसी रही त मुख़्तलिफ़ स्टेशन तां जीअं कराची तां ईंदो कोइटा तां ईंदो पिशावर तां ईंदो लाहौर तां इस्लामाबाद तां त जेके तव्हांजा इशूज़ आहिनि सूबे जा या जेके सियासी मसइला आहिनि या पेशरफ थिए थी अॻु भराई थिए थी त उहे वरी तव्हां कयो छाकाणि जो हिते खोड़ सारियूं शयूं अहिड़ियूं आहिनि जीअं कुझु नालनि जे हवाले सां ज़ातियुनि जे हवाले सां माण्हुनि जे हवाले सां त उहो हिकिड़ो आम माण्हू जेको आहे हितां शहर जो या कराचीअ जो आहे ॿियो ॿी ॿोली ॻाल्हाईंदड़ माण्हू आहे त उहो उनखे सही नमूने सां समुझी नथो सघे या उनखे उचारे या ॿुधाए नथो सघे त उन वक़्तु असां वटि फिर इहा पॉलिसी उन वक़्त जे डायरेक्टर जनरल इहो कयो त घटि में घटि तव्हां ॿ मेज़बान रखो हिकिड़ो उर्दू ॻाल्हाईंदड़ हुजे हिकिड़ो सिंधी त जीअं उनखे वरी हितां जे माण्हुनि जी मौज़ूअनि जी ऐं ॿियनि शयुनि जी ख़बर हुजे छाकाणि जो सर उहा कराची जे हवाले सां त न ॻाल्हाईंदा सॼी सिंध जे त हुन में लाड़काणो बि आहे ख़ैरपुर बि आहे सखर बि आहे जकबाबाद बि आहे दादू बि आहे त उते कंहिं क़िस्म जी काॻ भराई थिए थी वज़ीर आला वञे थो या ॿिए सियासी माण्हू वञनि था या उते कंहिं क़िस्म जो को प्रोग्राम थिए थो त उहे सभु शयूं जेकॾहिं असां कयूं था त पोइ ज़ाहिर उहो उर्दू ॻाल्हाइण वारो उहो ओतिरो बहितर तरीक़े सां नथो ॿुधाए सघे त अहिड़ी तरह सां जॾहिं वरी बलोचिस्तान मां थिए थो त कोइटा मां वरी तो जेको बलोच जो मक़ामी माण्हू आहे उहो ईअं वरी पेशावर मां थिए थो ईअं वरी त इहे सभु शयूं उन्हनि खे

ऐं सभिनी शयुनि जे हवाले सां त उन्हनि में वरी कुझु एनिवर्सरीज़ अचनि थियूं एन्युअल जेके आहिनि सालिया जेके आलमी ॾींहं अचनि था उहे कहिड़ा कहिड़ा ईंदा उहो सॼो जेको हुननि वटि शेड्यूल मौजूदु हूंदो आहे उन हवाले सां पहिरियां ई उहे तरतीब ॾेई करे सभिनी स्टेशन ते उन्हनि खे सर्कुलेट करे छॾींदा आहिनि त तव्हांखे हीअ ई प्रोग्राम हिननि टिनि महीननि जे दौरान करिणा आहिनि वरी टिनि महीननि जी वरी ॿीहर जेका आहे उहा थींदी आहे मतिलबु केॾी ॾिसो हालांकी इन्हनि शयुनि जी छोटे सिर्फ अक्रीनते हाँ अब पवी श मीटिंग कहिपेक्शन भी ये है रेडियो थे थे तो रोजानो मीटिंग रोजाना मीटिंग ईके तो पोग्राम यानी चौवीन कलाक में थी जी ताज प्रोग्राम बे ढेह सुबह नए बगे स्टेशन डायरेक्टर की सदारत में हर स्टेशन उ मीटिंग थी जो ड्यूटी ऑफिसर उ मौजूद होंज ट्रांसमिशन हलो ड्यूटी ऑफिसर की जिम्मेवारी आज ट्रांसमिशन के बुधे सही ॿुधण खां पोइ उन में कंहिं क़िस्म जी का ख़ामी नज़र आई उनखे ॿुधण में ख़बर पई क्वालिटी सही नाहे तल्फुज़ की ॿिए शयूं एडिटिंग जे दौरान की रहिजी वियूं त उहो पोइ वरी उहा रिपोट उन प्रोग्राम जे हवाले सां यानी जेतिरा प्रोग्राम हलंदा हर प्रोग्राम जे हवाले सां उहा रिपोर्ट लिखंदो त ॿिए ॾींहुं वरी उहा ड्यूटी ऑफिसर जी जेका रिपोट हूंदी उन रिपोर्ट जी रोशनीअ में उन रिपोट खे पढ़ियो वेंदो ऐं उन सां जेको कंसर्न प्रोड्यूसर आहे पोइ उनखां वरी सॉल्व जवाब कया वेंदा